संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कल के व्लॉग में मैं ह शादी के वीडियो डाले रहे हूँ, तेमे बस वहाँ बारात मन के स्वागत करके लइस हवे, तिहा तक बस रहिस हे, जो सात फेरा लेती तिहा तक के संगवारी। फिर आगे के कंटिन्यू मैं वीडियो बनाए हव, तेला आज के वीडियो में देखे बर मिली सतनामी हो। हमर समाज में कैसन टाइप के शादी होथे, तेला देखू आप मन ह, फुल एंजॉय करू, वीडियो में लास्ट तक बने रहू संगवारी हो। और जेन जेन मन मोर चैनल में नवा होते, ते मन चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लेवा संगवारी हो। तो ठीक है, वीडियो के मजा लेवा, चलो बने रहो। त संगवारी हो, फेरा वेरा होए के बाद अब आरती वारती करत हेवे, काबर कि जेमे बैठना हेवे तेमे संगवारी कुर्सी में मतलब बैठी। त संगवारी हो, बस वही आरती वारती कर लेथे, ओकर बाद बैठथे संगवारी हो। त दुल्हन दुल्हिन ह बैठे बर तैयार होगे, अउ स्टेज उस्टेज तो बनाए नहीं रहिस संगवारी हो, बस अइसने रहिस हवे, बस महाराजा वाले कुर्सी बस लाए रहिस हवे। त बस वही में बैठ के पूरा टिकावन के कार्यक्रम ल करिस हवे। त अउ सब संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हव कि हमर समाज में संगवारी हो, बारात ह रात में ही आथे। और जैसे कि अलग कास्ट में दिन मान के आथे बारात और दिन मान टिकावन बैठथे, वैसे नहीं होवे संगवारी हो। हमर कास्ट में रात को आथे बारात और रात को ही टिकावन हो जाथे। ओकर बाद सुबह को लड़की, मतलब दुल्हिन ह विदाई होके चल देथे संगवारी। फिर वहाँ परघौनी होथे, त वो सबके वीडियो भी डलाही, मैं डाल दूहूँ, त आप मन ह देखू संगवारी, फुल वीडियो वॉच करू। त ये दे बस कुर्सी उर्सी ल लाड़ रिस हवे, त ओमे बैठिस हे, तहना टिकावन उकावन के कार्यक्रम चालू होही। सबसे पहली संगवारी हो, घर वाले मन जो पछर देथे ना, वो वाले ल धान पूरा, मतलब जो भी ले रहिथे पछर के पांच सामान, ओला भर के निकालथे संगवारी हो। तो चलो आप मन वीडियो में बने रहू अउ आगे के कंटिन्यू व्लॉग में आप मन ह देखू अउ वीडियो के मजे लेवा संगवारी हो, ठीक है। ए जगह न संगवारी हो, दूल्हा दुल्हिन दोनों के हाथ ला एक में रख के, मतलब चावल हो या धान हो, उनमें सात बार, सात बार ही भरे जाथे संगवारी, डाले जाथे एकदम छलकत, मतलब कि इसे बार बार, बार बार डालत रहिथे। और वैसे तो संगवारी अक्सर करके धानेच ल ही ज़्यादा डालथे, एकदम कम आदमी मन ही चावल के यूज़ करथे इसने डाले बर। त ये मन ह चावल वाले ही करत हवे, तब बोरी हवे और नीचे में कुछ बिछा देथे, तन वही में सात बार संगवारी हो, बार बार, बार बार एकदम तुरंत तुरंत जल्दी जल्दी मतलब डालथे इसने दूल्हा दुल्हन के, और ओमे दिया रखथे। ओकर बाद ना ओमे आरती वारती करथे संगवारी हो, त ओमे पच्छा निकालथे, ये बताओ ना, ते वाली कार्यक्रम ल चालू करथे। त बस वही चलत हवे संगवारी हो अभी। वैसे तो माहौल पूरा अच्छा से पता नहीं है, जितना जानत हव उतना बतात हव संगवारी हो। अउ जो ये चावल हवे ना, ते सब ढेरहा ढेरहिन मन के होथे संगवारी हो, ये बात ला जानत हव, काबर कि ये आधे मोर शादी टाइम के। त धान रहे चाहे चावल रहे, जो भी दूल्हा दुल्हिन के होथे ना, अउ फिर नीचे में चौक भी पूरे रहिथे ना संगवारी हो, धान के, वो सब पूरा ढेरहिन मन के होथे संगवारी हो। त संगवारी हो, ये देख सकत हव, मन ह पूरा पच्छर के सामान रखाए हवे, जो कि पूरा पीतल पीतल के रहिथे संगवारी हो, सब्बो में दिया जलत हवे। अइसने होथे संगवारी हो हमर कास्ट में, देखात हव गौर से, ये दे पूरा धान भरा हवे एमे। अउ मड़वा आगू में हवे संगवारी, पूरा बाना वाना फोड़ डरे हवे, पूरा जो सात करसा में लाथे वो सब लाड़ू वाड़ू मन पूरा मारे। ये हरे संगवारी हो मड़वा, एक ही ठो मड़वा रहिथे, बताए रहे ना नेक्स्ट व्लॉग में, पूरा कलश वलश जले हवे। अब एती बर देखो सगा मन ला पूरा, मतलब रात के अभी 3 बजत हे संगवारी, और 3 बजे बारात ला परघा के अभी टिकावन बैठे संगवारी, फेरा वेरा लेके। त एती बर फेर टिकावन के कार्यक्रम चालू हवे संगवारी, और का का दहेज पड़त हे, ते उ सब ल मैं आगे वीडियो में देखाहूँ संगवारी, नेक्स्ट वाले में। बस अभी के एमे तो पूरा टिकावन के रही, अउ चलो अब हमन के पारी संगवारी, बाकी सबके होगे तन हमन ह चल दिन टिकावन टिके बर। त चलो आप मन ह देखा वीडियो के मजा लेवा, ठीक है। संगवारी हो, आप मन ल बता देथव कि हमर कास्ट में न संगवारी हो, जो टिकावन के कार्यक्रम चलथे, तेमे कोई पंडित नहीं रहे संगवारी हो। शादी के फेरा लेते वक्त भी कोई पंडित वंडित, महाराज वराज कोई नहीं रहे, बस अइसने होथे। मतलब कि संगवारी हो, जैसे जैसे सियान मन बोलत जाथे, वैसे वैसे करे जाथे संगवारी हो। सब सियान के अनुसार होथे। अउ टिकावन के समय एती बर संगवारी दूल्हा दुल्हिन में चावल जो रहिथे ना, ओला टिके के बाद संगवारी हो, सब लाइन से पारी पारी जो पगरइत मन बैठे रहिथे ना अलग से, तेकर का संगवारी हो, अब जो का दहेज देवत हस, जो का टिकत हस, ओला लिखवाथे संगवारी हो, अउ साथ में पता लिखवाथे कि आप मन कौन से गांव के हरव, ऐसे करके सब लिखाथे संगवारी हो। त बस वही करत हवय। अउ साथ में अभी हमन गे हन संगवारी हो, माँ, बुआ अउ मोर बुआ के बेटी आहे, ओ गे हन, अउ मोर बहिनी, छोटे बहिनी, त सबे झन अभी हवन संगवारी हो। अउ बस दूल्हा दुल्हिन के टिकावन उकावन त टिक के आ गे हवन, त वही जो दे हन ओकर नाम वाम लिखवाए बर आए हन संगवारी हो। त वही, त आप मन ह अपन नाम लिखवा सकथव, अउ गाँव के नाम लिखवाथे वैसने, अउ सब चलथे संगवारी हो। बस यही। हे भगवान, इतना देर के बाद संगवारी हो मोर पारी आइस आखिर में आ गे। त मेहा अपन, मोर नाम नहीं लिखवाए संगवारी हो, मोर पति देव के नाम लिखवाए हवं। त ओकर नाम लिखवाए हवं अउ हमर गाँव के नाम लिखवाए हवं अउ साथ में कुछ दे हन ओला लिखवाए हवं संगवारी हो। आप मन ला नहीं बतावं संगवारी हो, ऐसे ही। त बस वही लिखवात रहे हवं। अउ अलग से आप मन ला कुछ पैसा भी देना है तो दे सकथव, वो भी अच्छा बात रहिथे। अगर दहेज नहीं देना है तो पैसा देहू, वो ह संगवारी हो ओकर परिवार के लिए मदद में हो जाथे संगवारी हो। दहेज से अच्छा पैसा देना ही अच्छा रहिथे संगवारी, काबर कि घर वाले मन के कुछ हेल्प भी हो जाथे। अउ एती बर पूरा देखो, सब झन के टिकावन के कार्यक्रम चलत। ए जितनी बार बैठे संगवारी, इतना पूरा जो दिखत ना, ते मन हरे पगरई, अउ कुछ लड़का मन ह नाम वाम लिखत हेवे, अउ सब दहेज के सामान ला यहीं में रखा। संगवारी हो, अब पूरा टिकावनी कांड सब उसल गे। अब एती बर चलत हे समधिन मन, पूरा समधिन जो लड़का तरफ के रहिथे, ते पूरा लड़का बेटा जात मन ह। अउ एती बर जो लड़की तरफ के रहिथे, जो दुल्हिन के जतना भी महतारी असन लगे, वो मन ह पूरा फूल मारथे, ऐसे बोलथे संगवारी हो। ऐसे एक नेंग हरे, जेला अभी जे होवत हेवे, त बस वही संगवारी हो, आरती वारती करथे सब झन ह मिल के एक एक करके। अउ बस गुलाल जो रहिथे ना, ओला ऐसे छिटथे बोलथे, एकदम अच्छा से देखे भी नहीं है। अउ ये भी वीडियो ला ना जो बनाए, मोर बहिनी बनाए, तो मैं अच्छा नहीं देखे वीडियो में ही, मैं भी देखत हूँ। त बस वैसने करथे बोलथे संगवारी हो। देखो आप मन ह वीडियो में लास्ट तक, ये देखो। चलो ठीक है, वीडियो में पूरा बने रहो, वीडियो के मजा लेवा संगवारी हो। अउ आगे आप मन देखो कैसे कैसे होथे तेला।